नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे बानी भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि खेसारी लाल यादव जी के गाना रहे धोखा देती है टू के एल्बम लुक आप लोग के बीच में आ गए बा और रिलीज डेट भी आप लोग के बीच में आ गए। तो आप लोग के बता दी कि धोखा देती है टू गाना के श्याम देहाती जी लिखले बानी और खेसारी लाल यादव जी गैले बानी और प्रियंका सिंह जी। तो आप लोग एल्बम लुक स्कीम पर देख सकत बानी धोखा देती है टू गाना के, जो कि आप लोग के 8 तारीख के सुबह के 6:30 में SR के म्यूजिक के कंपनी द्वारा सुने के और देखे के मिली। जी हाँ भाई, SR के म्यूजिक के कंपनी द्वारा देखे के और सुने के मिली। तो आप लोग तैयारी हो जाई खेसारी लाल यादव जी के नया गाना सुने खातिर और देखे खातिर, जो कि गाना के नाम बा धोखा देती है टू। जी हाँ, जो कि श्याम देहाती जी लिखले बानी ई गाना के। तो गाना ही बहुत ही अच्छा, बहुत ही रोमांटिक आप लोग के सुनने के मिली था। अब 8 तारीख के देखे के बाद रिलीज होने के बाद कि गाना कैसा बा श्याम देहाती जी के लिखल। तो आप लोग के इस रिपोर्ट के बारे में कह रहा है बा, का विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताइए। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।